कल के बचा हाँ गुरुमुख नहीं खूब है ना तारा हाथ के हमने के घड़ी पानी नहीं खी जा पी सक ना कली की बाबा तो गुरु मंत्र कहाँ अब ले जाए हाँ हमने के है संत है जा कि घरियो घंट लगाई ले जा हाँ अब भूख लागल बर्तन खंगार दे आवो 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 वे शिव जी के मरी जौन बा हाँ अंजनी के गुरु मंत्र के बहाना हाँ कान में डाल के हवा के बेग से हाँ भीतर गई संक्षिप्त में शिवाजी के बीच परल अंजनी के कान में सुतार हो गई अब पवन पेट में ले गई उजियार पवन पेट में ले गई एक एक दुई दुई तीन मास बीतल हैरान तीन मास बीतले तल कुमार हो गई बुझला है का एक दुई दुई दू हला एक भइल नु आ दू हला दुइया चार आ दू छ भइल जोरबो तो आ लास्टवा में तीन बा 9 हो जाता नु एक एक दुई दुई तीन मास बीतल तले कुमार हो गई ये हमार लोई ना भिखारियो ठाकुर का ना ई चाई ओझा रहले हमरा जिला उनकर गावल हो खिलौटा के नाच देखे तीन तीन कोस जालन कब चार चार कोस जालन हाय रे बोलमु हमका छोड़ी के भइल लौंडा हमका छोड़ी के भइल लौंडा बाज हाय रे बहरी जा खेला करो तीन मास बीतले तले कुमार हो गई के रुद्रदेव के एकादश कथा गोइल बन में सोचलो ले